सारे दर्शकां नै प्रियंका कोहाड़ की राम राम। और भाई, आज पहुंच रहे हैं गांव मखंड में, दादी रेशमा धोरै। दादी रेशमा 100 साल तै भी ऊपर होगी, लगभग 105-6 साल की होगी। और दादी बिल्कुल स्वस्थ है, क्योंकि इनका पहले का खाणा, खूब सारा काम करणा, शरीर में तै पसीना निकालणा, वा चीज है जो आज ती दादी स्वस्थ बैठी है। और सबतै बड़ी बात है कि दादी की परिवार में सेवा बहुत हो रही है, इतनी सेवा हो रही है, पोते की बहू हो या फिर छोरे की बहू हो, सेवा इतनी हो रही है। हम पहले भी दादी तै मिले थे तो सारी हाण दादी नहाई धोई और बिल्कुल टुग्गा ही बैठी रहै। और भाई, दादी की एक और बात है कि दादी नै जो खाया पिया है वो पहले का देसी खाया पिया है, और काम भी इतना करया है, बहुत घणा करया है। क्योंकि अगर इतनी उम्र थी कि अगर इब भी बैठे हैं तो उनका कारण यो है कि खाणा पीणा उनका बढ़िया होया करता। क्योंकि भाई, ईब का जो खाणा पीणा है वो सारा बदल गया, रहन सहन बदल गया, सारी चीज बदल गई। या आखिरी पीढ़ी है जो इतनी लंबी उम्र ले रही है, क्योंकि आण आली पीढ़ी इतनी लंबी उम्र नहीं ले पाओगी, क्योंकि उनका खाणा पीणा भी बदल गया, ना वे इतनी मेहनत करते हैं। और दादी रेशमा नै अपने बच्चे हैं जो बहुत मेहनत करके पाले हैं। जो दादी का सुसरा होया करता, उसका, दादी के सुसरे कै 600 बीघे जमीन। हाँ। हाँ, दादी के 600। तो दादी के सुसरे कै 600 बीघे जमीन होया करती। और भाई, दादा है जो पहले एक्सपायर हो गया था, जब बालक छोटे छोटे थे, वा बुआ बैठी 3 साल की थी उस टाइम पे। तो दादी नै इतनी मेहनत कर राखी है कि न्यू कहैं 300-300 मण चणे उस टाइम पे, जिस टाइम पे तो पैदावार भी बहुत कम होया करती। दादी, राम राम है। राम राम बेबे। दादी, नाम के है? रेशमा। रेशमा। और बेटी कौन से गाम की है? सिसाए की। सिसाए की। हाँ। किन में तै, काली रमणिया में तै? काली रमणिया में तै। अच्छा। दादी है भी भाई बड़े गाम की, सिसाए की। सिसाए गाम नै कौन नहीं जानता? और भतीजा, भतीजा के छोरे सैं तीन। अच्छा। मेरा भतीजा तो एक था। अच्छा। और छोरे सैं मेरा भतीजा के तीन। और तीनों छोरियां पर छोरे सैं। एक पर बलक दो छोरे सैं। अच्छा। एक छोरी सै सारियां बीच में। अच्छा दादी, न्यू बता, सिसाए में किसकी छोरी है? मल्लू की। ना। तेरे बाबू का मल्लू नाम। हाँ, मेरा मल्लू नाम सै मेरा बाबू का तो। अच्छा। हाँ। और वो तो कदे का मरया सै। अच्छा। मेरा भतीजा का नाम सै तेलू। अच्छा। और बड़े भाई का बता। तेलू के छोरियां का सतकुआर बड़ा का नाम, और छोटा का नाम के सै बिलंदर। मेरे मामा का बता जी। छोटा का नाम, बिचला का नाम बिलंदर, और छोटा का नाम सुखबीर, छोटा छोटा का। तो भाई, आप एक बात देखो कि दादी की याददाश्त है ना, आज भी टनाटन है। हमने दादी तै घणी हाण बैठ के बात करी है, तो दादी आज भी चाहे कितनी पुरानी बात पूछ लो, और भाई का नाम और बता दे, शिवलाल। आजकल के हाँ, भाई शिवलाल तो भाई एक के था मेरे। अच्छा दादी, न्यू बताओ, हाँ। काम कितना करया है? काम तो सारा ही करया बेबे। अच्छा। सरसम भी काट्या करदे, चणे भी काट्या करदे। और ईब तो काटण दो सी मंडी में गेर दे। हाँ। वो रात नै गाड़ियां गाड़ियां ढोंदे। हाँ। दिन में तो काट दे। क्यों गाम में गा छेड़िया करदे नी। हाँ। और फिर रात नै ढोंदे बरसा के ना। और भाई, दादी का लाडला पोता आ गया इब। और भाई, दादी के पोत्यां के भी पोते हो रहे हैं। दादी की उम्र इतनी हो रही है, दादी पांच पीढ़ी है दादी की। और वो क्या करें ना, पड़पोते, सड़पोते हो रहे हैं, है दादी? हाँ। सड़पोते हो रहे हैं। हाँ, सड़पोते। सड़पोते हो रहे। सड़पोते हो रहे। अच्छा दादी, न्यू बता, मरण नै जी कोन्या करता? ना, मरण नै जी तो कोनी करता। क्यां तै, वो तेरी जी ली? हाँ। इब हूँ तो ले चाहे तड़कै नै ले जो। अच्छा। और सारी पोती, सारे बेटे, न्यू थापां जणू मेरी माँ मरै नी। बैठी रहो है। हाँ। पानी दे दे काला में। न्यू कहा कर दादी, जो बड्डी बड्डे ठेरे बैठे हुए, न्यू कहा कर, पोता देख के मरूंगी, पड़पोता देख के मरूंगी, के इच्छा रह रही है? इच्छा नै बोलो तो कुछ बढ़ के आणा था। हाँ, या तो बात सही है दादी। हैं? इब तो जितनी उम्र बड़ी सै, हूँ तो घबराहट सी हो जे सै। अच्छा। राखूं सारयां नै धोरै। हाँ, फिर मरण नै तो कोनी जी करता। मरण नै कोनी जी करता। कसी मर्द की चीज गावै, वा बता ना, क्यां की कसर रह रही है तेरे? क्यां की रह रही? हाँ, सब क्यां की मौज हो रही है। हाँ। बताओ, दिखे ठीक सै? ना, दिखने में फर्क हो रहा। फर्क हो रहा है। हाँ, तम बैठे तो दिखो सो। अच्छा। उन्हें हर कोई पहचान में। अच्छा, ये मेरे ताऊ और बैठे हैं, ये पहचान में आवे है? ना, कोई नहीं, खड़े तो सारे दिखन। अच्छा। उन्हें नजर घाट हो रही है। नजर घाट। उनकी किमे दुख है? कुछ नहीं दुखता। गोली गाली ल्यो हो? गोली गाली तो ले, ताप चढ़ुआ हो जाए। अच्छा। जो ही ले लिया, टीका भी कर लुआ था, ताप चढ़ गया था। अच्छा, उनको ना लेते क्याहें की दवाई? ना, कुछ दवाई कोई ना, एलर्जी हो जे तो टीका टाका लुआ ला, हाँ। एलर्जी सी तो हो जे सा। अच्छा। और ताप चढ़ जे तो टीका टाका लुआ ला, और दिक्कत कुछ है कोई। वो तो स्वस्थ है। अच्छा दादी, न्यू बता मने, हाँ। ये फूल कड़े छपवाए थे, ये ओम नाम है? हाँ, ये फूल पहला छपाया करते। अच्छा। छोटे छोटे। छोटे छोटे। छोटे घणे छोटे। छपवा री है, हाथा पे भी, और पैरा पे भी। और ये देख। ये मेरे दादा का नाम नूम लिखवा रही है किते? दादा का नाम कोई लिखवा रही। ओम नाम छपवा रही है। अच्छा, देखियो भाई, एक बार दादी के हाथ है। अपना हाथ देख के उम्र का बेरा पट जाएगा कि दादी की खाल है, क्यूकर सुकड़ रही है। सुकड़ रही है। ना दादी, तगड़ी पड़ी है इब्बे। ना, न्यू कहा करा है, आके ये नौ बैठ जे। अच्छा। बूढ़े माणस के। इनके नौ मेरे न्यू के न्यू से। न्यू के न्यू, पर दादी। हाँ, ये देख। ये भी तगड़ी है। तकड़ी का तो लेके और 106 साल की होगी, तगड़ी पड़ी है, जब इतनी दुखता नहीं किमे। ये मेरी ताई ने पूछ के देखे के दुखा है। कल धणी सांस चढ़ा है। ताई तो सारी ये दुखा है। हाँ, सारी ये दुखा है। ताई में तो दिक्कत घणी आई से। अच्छा। ये बच्चे कई और वो मरे। हाँ। वो दूधिया में खराबी होगी। एक दूधी तो बलक जड़ तक कढ़ाई, कढ़ाई रखी। अच्छा दादी, न्यू बता, बहू काम में ला रही है? ना, म्हारा तो टाबर सारा काम में से। सारा काम में है। आगे पोते की बहू भी काम में ला रही है? जमा। पोते की बहू ना न्यू, इब न्यू कह दे, ए मन्ने या सब्जी चाहिए सो तू बना के दे दे। अच्छा। चौल चाहिए सा, साग चाहिए सा, रोटी चाहिए सा, तैयार रख के दूंगी। दादी, जब तक कोना तू जाती, यमराज भी भूल गया तने। न्यू बेरा सेवा पानी होने लाग रही है। और? हैं? अरे या ओम नाम तो मेरी ताई भी छपवा रही है। और पहला तो छपवाया ही करते। ये सासू बहू कट्ठी छपवाया ही थी के? आहो, या तो पछेती सी आई थी। अच्छा, सब तो छोटी है मेरी ताई ते। कौन है? या मेरी ताई सारे में छोटी है। हाँ, छोटी सी। दादी, कै बालक है? बालक मेरे दो तो छोरे थे। अच्छा। एक तो बड़ा तो न्यारा हो गया था। हाँ। उसका बड़ा का तो दो छोरे और एक पे दो छोरे और एक पे एक छोरा। अच्छा। वो फौज में लाग रहा से बड़ना का तो। और छोटना का छोरा एक, और इस रेलवाई पुलिस में लाग रहा से। दादी ने सारा बेरा है, कौन क्या में लाग रहा है, कौन के कर रहा है। पोते हुए तो तेरे। हाँ, पोते। पोते से। हाँ, पोते। पड़पोते। दादी नु का पोत्या के भी पोते हो रहे हैं। और पड़पोता हो रहे। छड़पोते भी हो रहे हैं। पोती हो रही, दो। दो हो रही है छड़पोती। अच्छा। पड़पोता का। पड़पोते का। हाँ। दो छोरी हो रही हैं। अच्छा दादी, न्यू बता, काम के के करया करते उस टाइम पे? काम तो सारा ही उस दूध भी लोया करती, कह दे। दूध दो बिलोनिया में। दो बिलोनिया में दूध भी लोंदे। और न्यू तेरा मेरा बरगे उनके छोट दिल्ली रहा करदे। अच्छा। सातवें दिन वो आप एक ड्रामी 10 किलो की ले जंदी और दूसरी दे देंदी। अच्छा। और काम में कोई न्यू कहता तो भाई सही गई, प्रेम का पाओगी। इनका पापा का नाम लेके ना, हैं, बेच देंगे। मेरे दादा का क्या नाम था दादी? के राखे था। दादी नाम ना लिया दादा का, पहले नाम नहीं लिया करती। ईब तो बता दे दादी। ये बताना रे बेटी। तो बता, मन्ने के बेरा। मन्ने के बेरा। फेरे तो तन्ने लिए। वो फेरे। भाई दादी नाम नहीं लेती दादा का। हाँ, फेरे लिए तो पुराने हो गए। इब नाम भी पुराना हो गया। अरे उसका सुसरे का क्या नाम था दादी? मेरे सुसरे का तो लखी नाम था। लखी। अच्छा। और चार भाई थे मेरे सुसरे और तो। एक लखी, लखी की औलाद सै। अच्छा। एक तो ब्याह रखा था, उसका दो छोरे थे, वो दोनों ही मर गए थे। और ये मेरे दादा के भाई थे? दादा को से। ये आपका घर आला? हाँ, ये चार भाई थे जी। अच्छा, मेरे दादा चार भाई थे। अच्छा। एक का तो जोगा ना था। हाँ। एक का बंदा ना था। अच्छा। एक का लालजी ना था। अर उसका, तेरे दादा का दलचंद ना था। दलचंद। यो भी देख ले, गुड़िया पूछ गई, स्याणी बन के। देख ले दादी, आज तो नाम ले दिया मेरे दादा का। सारे से बड़ा यू था और सारे छोटे थे। अच्छा, पहले भी कदे नाम लिया मेरे दादा का? ओड़े नहीं लिया, पहला कोनी लिया कदे, इब तो आपे दे दे। अच्छा। इब तो ब्याह वाली है, न्यू कहेगी, "फलाने आइए उरे।" कोनी कर देता। कौन है? हाँ? कौन है दादी? कौन है? और है। और मेरा दादा भी न्यू नाम लेके बोल्या करता, रेशमा। आहो, न्यू कोनी बोल्या करते पहला। अच्छा। छोटा होंदा उसका, एक तेरी माँ ने कह दे, या काम कर देगी। किमे काम बताना होंदा तो छोटा ने कहा करते। कहा करते। ए दादी, ब्याह ने तो घणे साल हो गए होंगे फिर? ओ, मैं तो 5 साल की थी। अच्छा। ब्याह में मेरी बेबे बड़ी थी, ओड़े परले बगड़ में से। अच्छा। और वो मेरी बुआ थी उधर दो। वो न्यू बोली, कहाँ है? उसका ब्याह धर दिया। न्यू बोले, छोटी छोरी ने गल्ले ब्याह देना। हमें बिला बता बीरे को छोट। बोली, भाई, छोट तो बताई दूंगी, सब ब्याह डेरा। अब बात ब्याह डेरा को करा। बोला, उनका छोरे तो चार सैं, छोरी सै ही कोई। रोटी पोण वाली कोई नहीं कोई। न्यू बोली के यू छोरी ने गल्ले ही ब्याह दिया। वहाँ अपने गल्ले ही ब्याह दी, मैं तो 5 एक 5 साल की ब्याह दी दादी? हाँ? 5 साल की ब्याह दी? और 5-6 साल की थी बस। फिर दादी याद भी कोने होगा ब्याह? याद के? 5 साल के बालक तो याद ना रहता। और ये गाल में न्यू खेलते फिरे थे, पतंग उड़ाना है, वो गल्ला ही तर रहा था, उड़ावा गल्ला ही। मेरे दादा के लिए पतंग उड़ाया करती। और खेलते फिरे थे गाल में। और फिर दादी न्यू कद बेरा पट्या कि यो मेरा बटेऊ है? और दुई के बेरा पटा था बटेऊ का। फिर कै साल पीछे घाली? मैं घाली तो मैं 10-12 साल पाछे। अच्छा। 20-22 साल की हो रही थी। अच्छा, दुई घाली थी। जब घाली थी। फिर दादी, मेरा दादा लेण गया? और कौन लेण? क्या में लेण गया था वा? पहला तो यूं ब्याह में घोड़ी होया करदी। घोड़ियां के अर्थ होंदे, बैल होंदी। फिर बैल में लेण गया था। बैलड़ी में। पहलम तो। फिर दादी के दामण पहर के आई थी? और दामण, ये तेरे कड़ी, छल कड़े, रमजोल, हैं, गंठी बुजली, और तीन ओ होया करदे डंडे। अच्छा। चांदी के। इतनी टूम पहर के आई थी? और। ईब दादी, ईब तो कोने टूम पहरते इतनी। खैर, टूम ईब पारन तो सर, फिर ईब चांदी की कोई नहीं पारता। महंगा घणा हो गया सोना। चांदी की कोई नहीं पारते, ईब सोने की पारन। दादी न्यू बता, उस टाइम पे कै रुपये था सोना, तेरे याद हो तै? उस टाइम पे तो मेरा भतीजा होया था। 1 तोला की बुजली कराई थी उती। सुच्ची दुआई करना की। 85 रुपये लागे थे। 85 रुपये लागे थे। फिर धीरे धीरे 600 का भाव हो गया था। ये म्हारे छोरियां का ब्याह में के 1950 का ब्याह बात है। अपनी टाइम बताओ। मार काट वाली साल की बात और बताई थी। हाँ दादी, वो और बता, मार काट भी आते दादी? हाँ, मार काट थी। अच्छा। मार काट में मेरी बड़ी छोरी तो 3 साल की थी। अच्छा, बालक हो रहे थे? हाँ, 3 साल की थी बड़ी छोरी। अच्छा। और फिर छोरा होया था, वो छोरा उंधे मर गया था एक तो। फिर दूसरा होया। जी मार काट थी। अच्छा। खूब। तीन बालक थे, चार बालक। तीन बालक थे जी। अच्छा, एक पड़ोसन थी न्यू ऊपर। गायां का वो काट्या। वो तो फिर पड़ोसन की बताण दे दादी ने पहले। और न्यू बोली के, आज बोले आपां बणी में बैठ जांगे। गुड्डे तो आएंगे मार काट आले, आपां ने मारेंगे ही। मखा वे गोजां में सब तै पहला मारेंगे। देखी जाएगी, मखा उरे बैठे रहेंगे आपां तो। नहीं, फिर मार काट होई, घणखरे ने चोटी कटा ली थी। अच्छा। मुसलमान बन के ना। अच्छा। फिर गए लुहारी, लुहारी न्यू खाई खोद दी, अब तीन-चार किल्यां का चौगरदा लुहारी का, अर भीतरला पासा खूंटे गाड़ दिए अर गाय बांध दी। अच्छा, मेरा भाई खुद था तो उस लड़ाई में। अपना वो बड़ गे गायां के खूंटे जोड़े काटण। उन वाले तो गऊ फूकण थे, सारयां ने वो जोड़े काट दिए और फिर मारी डांग, भाज आए। फिर वो चाले लुहारी ईदगाह से। ईदगाह पे तो जमा अड़के बैठ गए। फिर या गंद मशीन लाई दी। गंद मशीन ने तो न्यू बिछा दिए जो कर पूरी बिछा के ना। लुहारी मुसलमानां की थी? हाँ, सारे मार दिए। लुहारी मुश्किलां तोड़ी थी। लुहारी में के ना था उसका, वो हिरासत होया करती पहला तो। वो लुहारी में राजा बन गया था, के बन गया था, वो बेरा नी। दादी, आड़ा मखंड में भी होया करते मुसलमान है? हाँ। मखंड में, डूम, तेली, सारे होया करते। आड़े तो भी छोड़ के गए थे उस टाइम पे? इनती तो मारा मुरा तो कोई नहीं। इनती तो बलक बरवाड़ा लग छोड़ आए थे। बरवाड़ा लग छोड़ आए थे। अच्छा। गए हैं आड़े दादी आड़े ते? हाँ? आड़े ते गए थे उस टाइम पे पाकिस्तान में? और? अच्छा। मुसलमान तेली भी थे, डूम भी थे, और दिलगर भी थे, सारी जात थी उरे। तो दादी, अड़ोसी पड़ोसी भी गया था कोई आड़े ते, जिसका एक आधे का नाम याद हो? अड़ोसी पड़ोसी कौन? जो आड़े ते मुसलमान जो चले गए, अड़ोस पड़ोस में रहा करते। यह तो कोई नहीं, एक तो कुछ होया करता दिन्ना। दिन्ना? हाँ, और वो दो भाई थे, एक का नाम था सिपाहिया, और एक छोरी का नाम था दिन्नी। तीना का तो ना याद से, वो अपना खेत बोया करते। अच्छा। हाँ, आया जाया करते।